नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे खिपरो में ख़बर ॾींदा हलूं त खिपरो में कुतनि पारां ॾाड़नि जा वाक़िया बंदि न थी सघिया आहिनि। गुज़िरियल ॾींहुं यूसी बाकोचानियो जे ॻोठ इसाक फ़कीर राजड़ राड़ में रोलू कुते 14 सालनि जी न्याणी बख़्तावर वल्द इब्राहिम फ़कीर राजड़ खे ॾाढ़े ज़ख़्मी करे विधो, जंहिंखे तालका अस्पताल खिपरो आंदो वियो, जितां शुरूआती वैक्सीन ऐं मरम पट्टी बाद ॻोठ रवानो कयो वियो। जॾहिं त खिपरो पुलिस हाई कोर्ट जे हुकुम बावजूदि यूसी सेक्रेटरी ऐं एडमिनिस्टर खिपरो मुख्तियार उमर मेमण खिलाफ को भी केस दाख़िल न कयो है। बे पासे खिपरो जे वकील आबिद चानियो फरियादी इदरीस चानिया जी दरख्वास्त ते एडिशनल सेशन जज खिपरो जी अदालत में 22 तहत एडमिनिस्टर यूसी बाको चानियो, यूसी सेक्रेटरी बाको चानियो, माशूक थईम खिलाफ पटिशन दाख़िल कई है। जॾहिं ते अदालत सगोरी 6 अप्रैल ते मुख्तियारकार खिपरो ऐं सेक्रेटरी बाको चानियो खे तलब करे वरितो है। जॾहिं ते ॻोठाणे इदरीस चानियो ॿुधायो त यूसी बाको चानियो में रोलू ऐं छितन कुतनि जो आज़ार वधी वियो, पर यूसी सेक्रेटरी माशूक थईम ड्यूटी बजाय मुअतल थियल मोहब्बत चानिया जे हवाले कमकार करे छॾियो है। यूसी बाको चानियो में रोलू कुतनि माण्हुनि खे ॾाढ़े विधो है, वॾो कुतनि जो आज़ार है, वॾे पैमाने ते नुक़सान भी थी चुको है यूसी बाको चानियो में। ऐं हिन वक़्तु मूं खिपरो कोर्ट में शीशन कोर्ट में केस दाख़िल कयो है, जेको 2021 चौथे महीने जे 6 तारीख़ ते जेका नोटिस भी जारी थी वियो, जंहिंमें माशूक अली थईम खिपरो हॉस्पिटल ऐं स्टेट खे भी पार्टी कई है, जेका उहे रिपोर्ट ॾींदा ऐं मुंहिंजो जेको मुंहिंजा बिल्कुलु इंसाफ़ असांखे मिलंदो ऐं रोलू कुतनि जो जेको आज़ार है उहो ख़तमु कयो वञे। ऐं हिन वक़्तु जेको बजट यूसी बाको चानियो जी जेका हिन वक़्तु जेका अची रही है 5 लाख रुपया अची रही है, जंहिंमें मुख्तियारकार को भी कमकार या मच्छर मार न करे, न ही कुत्ता माराए रहे, उहा जेका बजट असांजी यूसी जी हड़प थी रही है। हिन वक़्तु यूसी सेक्रेटरी माशूक थईम ड्यूटी भी न करे, भाई यूसी बाको चानियो ऐं कामिल इंगोरो उन में ॿिनी कामिल इंगोरो यूसी कामिल इंगोरो उन में ते माशूक इन चार्जियूं हिन वटि, पर ड्यूटी न करे। हिन वक़्तु रजब चानियो जेको हेड क्लार्क है हुनजो उहो हलाए रहियो, जेको यूसीन खे अनऑफिशियल करे ना, जेको उनजो कमु जेको हुयो यूसी खे बजट हड़प करे रहियो है। बराए महिरबानी करे मुंहिंजी असां इंसाफ़ कयो ऐं असां ऐं रोलू कुता माराए न वञनि। ऐं मुंहिंजी दरख़्वास्त जेका आहे शीशन सांगड़ में दरख़्वास्त मूं जेका ॾिनी आहे, सांगड़ में दरख़्वास्त हिकु ॾिनी आहे, जेका उन ते मुंहिंजी जेका आहे 24/4 ते जेका तारीख़ रखी हुई 2021 जेका तारीख़ उहा बि रखी हुई, उन ते मुख्तियार खे तलब कयो वियो ऐं माशूक थईम उॾाम तलब कयो वियो, जंहिं ते आऊं पंहिंजी हाज़िरी ॾेई करे उते वेंदुसि, जेको इंसाफ़ लाइ पंहिंजो दाद फिराद कंदुसि। यानी वॾी पहिरीं एडिशन सेशन जे अॻियां फाइल कई है, उनमें जिन ये गुज़ारिश कई है त रोलू कुतनि काफ़ी टाइम खां यूज़मेंट काउंसिल स्पेशली बाको चानियो ऐं कामिल इंगोरो लॻभॻि उन्हनि यूज़न में कुतनि वॾो आज़ार कयो, मच्छरनि जो आज़ार वधी वियो आहे। उते कॾहिं बि यूसी सेक्रेटरी पंहिंजी ड्यूटी हिकु ॾींहं बि न कई है, हमेशह चार्जिस वठी करे, ॿियनि एडिशनल चार्जिस वठी करे पंहिंजा जेके हेठियों अमलो आहे खणी क्लार्क चओ या कुझु चओ मुंशी चओ, उहो ई उन्हनि जो सिस्टम हलाईंदा, उहो अनऑफिशियली तरह सां उहो सिस्टम उन्हनि जो उते ई उते हले पियो। हिन वक़्तु अनफॉर्चुनेटली इन नोटिस वठणु खपे असिस्टेंट कमिश्नर खे या मुख्तियारकार खे या DC साहब खे, पर काफ़ी अहिड़ियूं एप्लीकेशनूं बि मूं वटि केस में मौजूदु आहिनि। असां इदरीस चानिए काफ़ी अहिड़ियूं एप्लीकेशन उन्हनि खे मूव कयूं आहिनि, पर अनफॉर्चुनेटली उन्हनि जो को बि रिस्पॉन्स न निकितो। रिसेंटली हींअर इदरीस चानिए ऑनरेबल डिस्ट्रिक्ट सेशन जी जेकी का एप्लीकेशन मूव कई, उन ते नोटिस आया आहिनि त मुख्तियारकार साहब खे माशूक थईम खे तलब कयो वियो आहे 24 तारीख़ ते आई थे 24 तारीख़ ते कयो वियो, हुन में डिटेल रिपोर्ट कई वई छा मसइलो आहे कीअं। त हिन वक़्तु असांखे अनफॉर्चुनेट चवणो पवे थो त यूसी जी बजट 5 खां 7 लाख रुपया मंथली बेसिस ते अची रही है, पर मुख्तियारकार साहब खे को बि फ़र्क़ु नथो पए त उते यूसी जा आवाम जा मसइला छा आहिनि, उते माण्हुनि खे मच्छरनि कटे छॾियो आहे, रोलू कुतनि कटे छॾियो, पूरो सिस्टम सॼो फेल थी वियो आहे। इवन दैट इहो बि न ॿुधायो त तव्हांजी बजट यूटिलाइज़ किथे थी थिए। हर सिस्टम हूंदो आहे, जेका बजट अचे थी उनजी पुछा कई वेंदी आहे, ऑडिट कई वेंदी आहे त भाई तुंहिंजी बजट किथे थी यूज़ थिए, तुंहिंजा एम्प्लॉय छा आहे, सिस्टम छा आहे। मुख्तियारकार साहब को बि रिस्पॉन्स ॾियण लाइ तयारु न आहे हिन वक़्तु। तो असां अहिड़ी पिटीशन फाइल कयूं आहिनि, इंशाअल्लाह असांखे इहा उमेदु आहे त असांखे इंसाफ़ थींदो। ऐं हीउ जेको पब्लिक इंट्रस्ट जो मसइलो आहे, पब्लिक जो मसइलो आहे, पब्लिक इंट्रस्ट लाइ असांखे सभिनीनि खे गॾु थी करे
हिते पाण खे इहे मसइला एड्रेस करणा पवंदा बिफोर द कॉम्पिटेंट फॉर्म। उन लाइ इहा पिटीशन फाइल थिए, इंशाल्लाह असांखे तवक़ो उमेद इहा आहे त असांखे इंसाफ़ जी बहितरी थींदी ऐं असां जेको इहे जेके माण्हुनि जा हक़ूक़ आहिनि उन्हनि जो दिफ़ा ऐं बचा करे सघूं। ही इदरीस चालियूं जेका दरख़्वास्त ॾिनी आहे एडिशनल सेशन कोर्ट में ऐं सेशन जज खे, उहा हक़ बजाने पिए। असांखे ख़बर आहे त असां वटि तालको खिपरो में जेके बि यूसीज़ आहिनि उन्हनि वटि लखे रुपए जी बजट अचे थी, पर उन मां हिकु रुपयो बि अॼु ताईं ख़र्चु न आहे। उहो बजट केॾांहुं पियो वञे, कहिड़े पासे पियो वञे, उनजो को बि अज़ालो कोन थियो। मुर्गो माण्हुनि खे जेको मच्छरनि खाई जेको आहे हलाक कयो, इंसान न जानवर बि अलाए केतिरा हुते मुआ आहिनि। उन खां अलावा जेको ही रोलू कुतनि वारो जेको आज़ार आहे, उन्हनि जेको आहे माण्हुनि खे खाधो आहे, उन्हनि जे करे हलाकतूं थियूं आहिनि। ऐं ऑनेबल सेशन जज साहिब जो जेको आहे हिते क़दम खयो आहे, एडिशनल सेशन जज साहिब हुन ते क़दम खयो आहे। असांखे इंसाफ़ जी पूरी उमेद आहे त हीउ रुगो इदरीस जो मसइलो न आहे, हीउ पूरी आवाम जो मसइलो आहे, खिपरे जी आवाम जो मसइलो आहे। हिते माण्हुनि खे जानवर खाई रहिया आहिनि, इंसाननि खे, उन्हनि जो को बि हिते तदारुक कोन्हे। असांखे कोर्टनि मां पूरी उमेद आहे त हिन ते जेको है फैसला है तो जेको है इन ते अमल। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।